ভক্তবৃন্দগণ, আজ বালাজি মহারাজের কৃপায় আপনার সকল দুঃখ শেষ হবে। চলতে থাকা দারিদ্রতা সমস্ত সমস্যাগুলিও দূর হবে, কারণ আজকের দিনটি অত্যন্ত বিশেষ। আজ মঙ্গলবার। আজকের দিনে আপনার জন্য খুবই গুরুত্বপূর্ণ এবং শক্তিশালী একটি মন্ত্র নিয়ে এসেছি। আজ আপনার জীবনের জন্ম জন্মান্তরের দারিদ্রতা এই মন্ত্র শ্রবণের মাধ্যমে দূর হয়ে যেতে পারে। এই হনুমানজির অত্যন্ত শক্তিশালী এবং পাওয়ারফুল মন্ত্র শ্রবণের মাধ্যমে আপনার সমস্ত রকমের মনস্কামনা পূর্ণ করতে সক্ষম হবেন। শুধুমাত্র এই ভুলটি একদমই করবেন না, সেটি হচ্ছে এই মন্ত্রটি মাঝপথে ছেড়ে চলে যাবেন না, কিংবা এই মন্ত্রটিকে মাঝপথে আপনারা থামিয়ে দেবেন না। মন্ত্রটি 108 বার শ্রবণের চেষ্টা করবেন। চলুন ভক্তবৃন্দগণ, ভিডিওটির শুরুতে একটি লাইক করবেন, কমেন্ট বক্সে জয় শ্রীরাম অবশ্যই লিখবেন এবং আমাদের চ্যানেলে নতুন হলে আমাদের চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে আমাদের পাশে থাকবেন। চলুন এবার মন্ত্রটি পাঠ করা শুরু করি। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ, কষ্টভঞ্জন নমো নমঃ, অসুর নিকন্দন নমো নমঃ, শ্রীরামদূতায় নমো নমঃ। ওম মারুতি নন্দন নমো নমঃ,
কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ শ্রীরামদূতায় নমো নমঃ ওম মারুতিনন্দন নমো নমঃ কষ্টভঞ্জন নমো নমঃ অসুরনিকন্দন নমো নমঃ
श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः।
ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः।
कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः
श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः।
कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः श्रीरामदूताय नमो नमः ॐ मारुतिनन्दन नमो नमः कष्टभञ्जन नमो नमः असुरनिकन्दन नमो नमः
श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः। ॐ मारुतिनन्दन नमो नमः। कष्टभञ्जन नमो नमः। असुरनिकन्दन नमो नमः। श्रीरामदूताय नमो नमः।